पगलू, लकर धकर रेंगत। तोला का करे बर हे बे? हमन कहूँ जाए सारा बेटा, बीच में आके लपर लपर झाड़े बर अघवा जाथे। अबे बता देबे त तोर का बिगड़ जाही सारा। अब मोला कहत हे लपरहा, अपने तो खुद लपरहा हे सारा। अबे हमर घर दाई ह सुते रहे त दू तीन डंडा चुतरे चुतर ला मोर सोटिस हे, अउ कहिस हे, जा ट्रैक्टर ला खोज के आ रोगहा, तभे तोला खाए पिए बर दहाँ कहिके। तोरो चुतरे चुतर ला सोटिस हे का बे? तोरो चुतरे चुतर ला सोटिस हे मतलब तोरो चुतर ला मारे हे। काबर मारिस बता ना भाई, बता ना। हमर घर के हाल ला तोला का दुख ला बताहूँ भाई पकलू। मोरो चुतरे चुतर ला डंडे डंडा हकन दिस मोर दाई ह। हमर दाई ह दाई नो हे, ओ ह दाई के माई कर देथे भाई। महू ला वही ट्रैक्टर ला खोजे बर भेजे हे, अउ नइ खोज के आबे त तोला खाए पिए बर नइ देवँ कहिके कहे भाई, ओकरे बर महू कुकुर माकर कस खोजत हँव। चल, हमन के दुनों के दुख ह एके संग जाए भाई। एक काम कर, ते समारू मन के घर कती जा, ट्रैक्टर ला जोतवाए बर खोजे ला। अउ मैं ह जाथँव मंगलू मन के घर डहर। चल चली भाई चल। ठीक हे कहथस भाई, ठीक हे कहथस, ले जा कहते हो। ए गटर्रा कका, पाँव परत हँव गा, तोर दाइयो के पाँव परत हँव गा। तोरे करा आत रहे कका, ट्रैक्टर ला खाली हे धन नहीं कहिके। ट्रैक्टर ह खाली नहीं होय बेटा, अभी 4-5 दिन के लिए बुकिंग हो गए हे जोताई बर। देखत हव संगवारी हो, ए बुरमारी के कका ह, अभी एक आध दिन लानत हँव कका, अइसे कहिहा, त चल बेटा, अभीच्चे तोरे खेत म जाहाँ कहिके कहि दिही, एकर दाई के पाँव परत हे। तभो ले कहिके देखत हव संगवारी हो, भले आधा बांटा ला जाही त जाही, हमर का जाही, हमन तो मउहा के दारू उतारथन। चल ना कका, तैं ह गा, तोर खर्चा पानी अउ मैं अभी बद्दी लागे तोला मुर्गा उर्गा खवाहूँ ना जी। चल चल कका, चल चल चल। अइसने कहे रहते रे पकलू, त मैं ह कतका बेर के खन जा रहते। राम मैं फोन लगा के कहत हँव मोर ड्राइवर ला, मैं ह जाहाँ तोर खेत म जोते ला। हाँ बे बड़कू, हेलो, हेलो, हाँ रे बड़कू, ट्रैक्टर ले लेके चल त रे, पकलू मन के खेत डहर रे, चल चल ओकरे में पहिली जोताई करबो। ले चल त पकलू बेटा, मैं थोड़ा पानी वानी पी के आत हँव घर ले, वो दे फोन लगाए तोर खेत में लेगही, मैं आत हँव गाड़ी में। हाँ कका, हाँ, हाँ, ये जात हँव। तोर रात ले मोला कोई चिंता नहीं हे कका। आबे नहीं त तोर दाई ल धर दूँ कका। आहूँ रे, आहूँ, आहूँ। ये बुरमारी के कका अभी नहीं दिखत हे। मर मुरई थोड़ी गे हे ट्रैक्टर ल लानत लानत। ठक, ठक, ठक। हाय, ए बुरमारी कका ल देखे हँव ट्रैक्टर ला त मोर दिल ह गार्डन गार्डन होइस हे। आज मोर खेत ह जोता जही नहीं लागे। ठक, ठक, ठक। ई खेत हरे बाबू, तोरे खेत का रे, जोता होही ला रे। हाँ, हाँ, ई खेत हरे गटर्रा कका, बने हबेल के जोत तो दू तीन बार। ते आघू ले घूद देना रे पकलू बेटा, बुझा जाबे त जान डरबे फेर। टाइम ला देख ले रे पकलू बेटा, 12 बज के 72 मिनट होम म चालू होथे रे। ठक, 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 फक, फक, फक। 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 अरे पगलू बेटा, ई करा ले रे, फलाना मन के खेत जाबो, आही जगह ल तोला टाइम ला देखा देथंव। वाह, क्या जोताई करे हे बटर्रा कका, एक नंबर जोते हस भाई। फेर पौवा पानी ल घर म आके पी लेबे। पौवा पानी ला तो तैं घर म देबेच बेटा, लेकिन टाइम ला सुन ले, 8 घंटा 15 मिनट जोताई चलिस तोर खेत म। ले ना, का होइस कका, खाता म लिख ले। ले त मैं जात हंव रे पकलू बेटा। ठक, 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 फक, फक, फक। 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 8 घंटा 10-15 मिनट होइस त का होगे संगवारी हो, खेत ह तो जोता तो गे ना भाई। तो जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो पसंद आइस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर दिहा। और आप मन सोचत हो कि इतना दिन ले वीडियो कैसे नहीं बनात रहिसे, तो मोर करा एक वजह रहिसे भाई, बर बिहाव के सीजन आए संगवारी हो, तो दीदी बहिनी मन के, बेटी माई के बिहाव होइसे, तो एती तेती में टाइम होगे वीडियो बनाई हा, आप मन क्षमा कर दुहू। अउ प्यार दुलार बनाए रखू। जय हिंद, जय छत्तीसगढ़। चल चली भाई, अब दबा के भात साग मिलही, नहीं तो खाए बर नी दंव कहत रहिस हमर घर महतारी ह, संगवारी हो।